मातर्नमामि कमले कमलायताक्षी श्रीविष्णुभक्कमलवासिनि विश्वनाथः क्षीरोदजे कमलकोमलगर्भगौरी लक्ष्मीं प्रसीदसततं मम शुक्लां वरदनं विष्णुं शरण्यं भुजम् ध्याये सर्वविघ्नोपशान्तये यस्य श्रीवक्त्राद्या कालिशक्त्या परशरम् विघ्नं निघ्नन्ति सततं विश्वक्सेनं नमाश्रये वसिष्ठनक्तारं शक्तेः पौत्रमतं विषम् शराशरात्मजं वन्दे शुरतातुन्दपोनिधिम् व्यासाय विष्णुरूपाय व्यासरूपाय विष्णवे नमो वै ब्रह्मनिधये वासिष्ठाय नमो नमः अधिकाराय शुद्धाय नित्याय परमात्मने रूपाय विष्णवे सर्वजिष्णवे स्मरणमात्रेण जन्मसंसारबन्धनात् विमुच्यते नमस्तस्मै विष्णवे प्रभविष्णवे ॐ नमो विष्णवे प्रभविष्णवे श्रीवैष्णवायनोवाच कृत्वा धर्मानशेषेण पावनानि च सर्वशः शान्तनवम् पुनरेवाभ्यभाषत युधिष्ठिरोवाच किमैकम् दैवतम् लोके किमाप्येकम् परायणम् स्ववन्तः कङ्कमर्चन्त्य प्राप्नुयुर्वाणवा शुभम् को धर्मः सर्वधर्माणः परमो मदः किञ्जवन्मुच्यते जन्म संसारबन्धनात् भीष्मोवाच जगत्प्रभुं देवदेवम् अनन्तम् पुरुषोत्तमम् स्तवन्नाम सहस्रेण